हो गाना बनैले बारे खेसारी भैया की आइटम बम ना। खेसारी भैया तहारी गाना में हम डांस देख के लौंडा डांस हम तो तहार दीवाना हो गइल बानी। अरे बहुत लोग तहरा के मजाक उड़ाएला लौंडा लौंडा बोल के, मगर उनका लोग समय को बात कहे के चाहता नहीं कि जगह खेसारी लाल यादव लौंडा डांस कर देबलन और किनहु जना के करे में दूसरा जन्म लेबे के पड़ी, ठीक बा। और ना तो खेसारी लाल यादव जी आप तो छा गए हैं छा। अरे मर्दे तू तो होली के कितना गाना लैल हवा मगर तहार कोनो गाना यूट्यूब पर ट्रेंड ना कैलस, मगर जैसे तहार लोकगीत आइल ह यूट्यूब पर ट्रेंड करे लागल ह और उहो भाई लोग एक नंबर पर तू लोग जाके देख सकता है लोग। और ना तो भैया खेसारी लाल यादव एगो नाम ना ह ब्रांड ह ब्रांड काहे से कि भाई लोग खेसारी लाल यादव एने तो बहुत गाना लावत लावन मगर मार्केट में ना बाजत ल, मगर ई गाना काल आइल बा और आजे से मार्केट में बाजे के शुरू हो गइल बा। साचो खानी सुबह सुबह जब हम उठनी हो तो देखनी हो कि खेसारी लाल यादव के दूर गाना कहीं डीजे पर बाजता, तब तो हमरा पता चल गइल कि भैया ई गाना पर वीडियो बनाए के पड़ी। और काहे ना बनाए के पड़ी यार, जब लोग ई गाना पर इतना प्यार दुलार देता तो हम तो ई गाना पर केहू में वीडियो बनैबे करेम। और ना तो भाई लोग हम तारा लोग इनसे एगो बात बता दी कि ई गाना में काम कइले बारी रानी एक्ट्रेस का भाई डांस कइले बारी, उनकर तो डांस देख के मन कुछ और करता मगर ना कहे। और भैया गाना के लिखले बरन कृष्णा बेदर्दी और म्यूजिक भी देले बरन कृष्णा बेदर्दी। और भैया काम कइले बरन गाना में खेसारी लाल यादव डांस के तौर पर। और का डांस कइले बरन भाई देखा लोग तो सही। और भैया ई गाना के खेसारी लाल यादव ही गइले बरन बस फीमेल की आवाज में और एगो लड़की के मतलब भाव बतैले बरन गाना में कि परती जमीन के जोत देले रहेला नु ओकर बतार तो ओकरा मीठा मीठा कमर में दर्द होखेला। और भैया गाना अश्लील नहीं खे, गाना ठीक बा। अगर जे ऐसन ऐसन मार्केट में गाना होता भोजपुरी इंडस्ट्री में तो ठीक बा, काहे से कि ऐसन ऐसन भाई लोग गाना बाज सकता मार्केट में और सब कोई सुन सकता, उतना भी अश्लील नहीं खे। और भाई लोग अगर जे तू लोग ई गाना के शुरू से लेके अंत तक सुनबा लोग तता उनके पहिलका खेसारी लाल यादव याद आ जइहन 2015-16 वाला, मतलब वही भाव में गइले बरन और बहुत अच्छा तरीका से भाई लोग ई गाना उतरल बा। और ना तो भाई लोग ई गाना में पैसा खर्चा कइल गइल बा, बहुत सारा ई गाना में बैकग्राउंड डांसर काम कइले बरन सन। और गाना भैया बहुत अच्छा अच्छा लोकेशन पर शूट भइल बा जौना के देखला के बाद भैया अच्छा लागेला ई सब। और ना तो भाई लोग हम तहरा लोग इनसे एगो बात बता दी कि हम ई गाना के 10 में से 10 नंबर देता नहीं, मगर तू लोग कमेंट करके बताओ लोग कि गाना के तू लोग कितना नंबर देबा लोग। और इहो बताइए लोग कि तू लोग खेसारी लाल यादव के फैन हवा लोग कि ना, तो बताओ लोग यार। खत्म हो गया भैया मैटर।